गंजाम माटी कहबो कहूनी କହିବି नहीं नहीं कौन है कहदला ଗଞ୍ଜାମ କଥା କହିବି କିନ୍ତୁ ମତେ ବି କହି ଆସେ कौन कहलो କାରଣ ତମ ଏଠି ଭାଇ ମାନେ ବି ଅଛନ୍ତି ବାପା ମାନେ ଅଛନ୍ତି ମା ମାନେ ଅଛନ୍ତି ଭଉଣୀ ମାନେ हाउ ठीक अछि सेमले किछ बात बुझि ଖରାପ पानी କହୁନି ତମେ ନିଜେ ନିଜେ ଗଞ୍ଜାମ ମାଟି ଖରାପ କରୁଛ नहीं खरा मैम गंजाम जो एनर्जी भाई कोठी अछि की तमे प्रतिभा सब कला रे सत्य कथा कहबो हम गोटे कथा पछे तमे जेते जगह को नाटक देखि करबा को जाउ छ तमे अनेक जगह जाउथबो किंतु तुमको कला रे पकई कहछि सत्य को गंजाम रे जो प्रकार दर्शक तमे कोठी पाउछ की सत्य कथा को ମୁଁ ସତ କଥା କହି ଯାଉଛି 2 ବର୍ଷ ହେଲା ମୁଁ ଡ୍ରାମା କରୁଛି तो जहां भी करो ଆଗରୁ ଶୁଟିଂ କରୁଥିଲି ଯିଏ ଯେତେ ଜାଣିଥିବେ ପୁରା କମେଡି हां कॉमेडी କିନ୍ତୁ ମୁଁ କହୁଛି ଗଞ୍ଜାମରୁ ଆରମ୍ଭ ଗଞ୍ଜାମରୁ ତ ଶେଷ ମୁଁ ଆପଣ ଯାଇନି ଆଇ ଲଭ ୟୁ ଗଞ୍ଜାମ थैंक यू गंजाम माटी भाई गोटे चर्चा करता रही जाऊ सतरे दर्शक बंधु आम अनेक जगह एमती स्टेज करिछु किंतु गंजामर कला प्रति जो आग्रह और गंजामर जो दर्शकंक देखो गोटे कलाकार मंच रहे जब आपण मैंने ये न था आमको ये प्रोग्राम करने के इच्छा तेणु आम आप अंचल जो गाँव गल भी एमती दर्शक भिड़ जा कार्यक्रम उपरକୁ कौन कहूल ଗୋଟେ ମୁଁ କହିବି ଏଠି ଯେତେ ଜଣ ଅଛ ସମସ୍ତେ ଗଞ୍ଜାମ ପାଇଁ ଏତେ ଜଣ ତାଳି ମାର ମୁଁ ଜାଣିବି ଗଞ୍ଜାମ रेडी तो କାଇ ମା ମାନେ ତମର କଣ ଗଞ୍ଜାମ ନ ମାର ମା ମାନେ କେବେ ମାରି हाँ ठीक अच्छे जीवा कौन कहूल ହଁ ମୁଁ କହୁଥିଲି हाँ ଆଜି କାଲି ଟୋକା रामपुड़ी कामपुड़ी हुअती କିଛି କହିବେ ତମେ ଖାଲି ରାମପୁଡ଼ି ରାମପୁଡ଼ି କାମୁଡ଼ି ହୁଅନ୍ତି ପାଇ ନା ପାଇ ଏ ଦେଖୁନ କି ଧଉସେ हाँ हाँ ଏ ଦେଖେ ଗୁଟୁଆ ଖାଉଥିଲେ रुह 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 हाँ ତକିଆ ଗୁଣ୍ଡେଇ ଶୁଅନ୍ତି है तमे बोले जाने ना अरे चीरा फटा ड्रेस पिंदी तमे देखेई बुलुच अंटा अरे बाजार रे चीरा फटा ड्रेस पिंदी तमे देखेई बुलुच अंटा ଆଚ୍ଛା तमको कोन मो भाई प्रेम करू अरे बुढ़ा मो संगर उठियो मीटर घंटा ओय ବହୁତ କଥା କହୁଛ କଣ? ନା ନା ବହୁତ କଥା କହୁଛ माने ଆଉ ତମେ କଣ ଭାବୁଛ ସହଜ ଆଡକୁ ତମ ପଟେ ହାଁ ଆଉ ଆମ ପଟେ ତ ଏତେ ସହଜ सहज नहीं ନାଇଁ माने मोर योग्यता नहीं ତମର ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ ए समिति नहीं अरे सूचक देई की देखो मोर योग्यता अछि कि नहीं ଆଚ୍ଛା अरे सूचक अछि कि नहीं योग्यता अछि कि नहीं थोड़े सूचक देई की देखो मैडम तुमको भल पाइयो पे को मंगल ग्रह रु आसीबेनी लोक ଆଚ୍ଛା ଆଉ ତମେ କଣ? ମତେ ଭାବିଛ କୋଉ? ଆମେ 108 ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଗାଡି ମାଗଣାରେ ଚଢିବା आ तमे कोन भाबिछ मो भाई माने जीओसी मागणा रे गपिबो ନାଇଁ ତମେ ମତେ ଭାବିଛ ବ୍ଲାକ୍ ଡାଟା କରି ପିଇବ भाई फर्स्ट पेग रे जो मजा कोन सेकंड पेग रे मिलिबो ଦିଦି ଭାଇ କଣ? ତମେ ମତେ ଭାବିଛ ମୁଁ ସାଧା ଖାତା ମନ ଇଚ୍ଛା ଗାରେ आ तमे कोन भाबिछ मो भाई माने कालिया चुचमा मागणा रे टंका पाइबो ସବୁ ପରେ ବି ଆମେ ସ୍ତ୍ରୀ ता माने तमरो सब फ्री थैंक यू सो मच आप रावण मन पे रखि जो गोटे सुंदर रोमांटिक